चंदा चंदा गणेश बर चंदा, आहा, आहा, आहा। चंदा चंदा गणेश बर चंदा, गणेश बर चंदा दे देना दाई, पंडाल बर तैं हा चंदा दे देना, दे। गलत लागथे, बाहिर गे हे तइसे लागथे सरपंच। कोन टूरा हरे बाहिर गे हे कहाथे? अरे भाई हो, दू दिन बाद गणेश बैठाना हे रे। गणेश बैठाना हे कहाथस, लेकिन चंदा ल तोर बबा देही। अरे टेंगना, तैं कुछ ज्यादा नहीं बोलत हस? तुहर मन के फेर चालू हो गे रे। काली चंदा वसूली बर जाबो भाई हो। चंदा में सबसे पहले मोर नाम लिखो, 5 रुपया अउ दू कटोरी चना। 5 रुपया? अरे मोर जूता के फीता घलो ज्यादा दाम के हे। कुछ ज्यादा नहीं फेंकत हस रे तैं टेंगना? देख रे टेंगना, ज्यादा तैं चंदा नहीं देबे ना, तो तोर नाम पोस्टर में कंजूस लिखवा दूहूं। दे ना बे, मैं 1001 रुपये दूहूं। चल भाई पगलू, चंदा मांगे बर जाबो। हाँ, हाँ, सबसे पहले हमर गांव के मुखिया सरपंच कर जाबो अउ दबा के पैसा मांगबो रे। हाँ, सही कहाथस रे पगलू, ओकर पास बहुत पैसा हे। पगलू रही अध्यक्ष, सचिव रही भकला हा, अउ मोर पद रही प्रसाद खाए बांटे में रे। खाए पिए में कैसे नहीं रबे रे तैं टेंगना, हदराहा नहीं तो। मैं तो मस्त मस्त गाना गावत गावत चंदा मांगहूं रे। ये तोर काय नया उदिम हे बे? चरर चरर मत करो, चलो चंदा वसूले बर, चलो चलो। संगवारी हो, हमन चंदा वसूले बर जावत हन, तुमन चैनल ला सब्सक्राइब करके घंटी के बटन ला चपक दो। ए गा सरपंच, घर में हवस का गा? मोला तो लागथे बाहिर गे हे, तइसे लागथे सरपंच। कोन टूरा हरे बाहिर गे हे कहाथे? आधा पादा गा सरपंच, आधा पादा। नमस्ते बोले छोड़ के आधा पादा कहाथे। कहाँ बर आ हो तेला बताओ रे टूरा हो। अगा सरपंच, हमन गणेश के चंदा मांगे बर आ हन। मोर तो पैसा कौड़ी नहीं हे बाबू हो, मैं तो 101 रुपये बस दूहूं जी। कहाँ दे इतना बड़ा घर बना हस, पैसा नहीं कथस सरपंच। वही घर बने में सबो पैसा सिरा गे कहाथों रे। 1000 दे दे सरपंच, तोला गणेश भगवान 1000 साल ले जिताही। अउ नहीं ते का तिही 6000 साल ले हमर गांव के सरपंच बनबे। वाह, कहा तो ऐसे हो जैसे मैं 1000 साल ले जीहूं टूरा हो। तेहा गांव में मंच बनवाहूं करके 1 लाख के घोटाला करे हे, तेला हाका परवा देथो सरपंच। अरे नहीं, नहीं रे बेटा हो, ऐसे झन करव रे, मैं 5000 दूहूं, 2 किलो गहूं पिसान। ये होइस ना बात सरपंच। तोर नाम ला माइक में सुबह शाम अनाउंस करहूं सरपंच कि हमर गांव के दानदाता सरपंच ह 5000 रुपया अउ गहूं पिसान दे हे कहिके। अरे वाह रे भाई टेंगना, बढ़िया दिमाग लगा हस यार, तिही ह सरपंच के लिए 5000 चंदा वसूल रहे। दिमाग कइसने लगाहूं रे पगलू, मोर दिमाग बहुत तेज हे, काबर कि मैं सुबह शाम बादाम खात हूं। ए गा कुंदरू काका, कोई हबो गा घर में? कुंदरू ह तो बाजार में मिलही रे, तिहा काबर चिल्लावत हस? तेहा रे टेंगना चुपचाप रहे कर, कुंदरू काका के नाम हवे। ए सॉरी भाई, सॉरी पगलू, मोला लागत रिहिस ते कका ल कुंदरू मांगत हस। कोन टूरा हरे रे जे मोर साग सब्जी कहत हवे? ओ साग सब्जी वाला हरे काका, कुंदरू ले ले, कुंदरू ले ले कहत रिहिस ते, हमन नहीं कहत रहे। का हो गे टूरा हो, काबर आ हो तुमन ह मोर करा? ओ काका, हमन गणेश के चंदा मांगे ला रहेन गा। ज्यादा पैसा नहीं दे सकों बाबू हो, महूं कर्जा में हवों गा। साल भर के एक घाव गणेश भगवान आथे गा, जैसे तोर से बनत हे तैसे दे दे काका। अउ नहीं बनत होही तभो देख ला लागे काका। ले रे बेटा, 101 रुपया लिख ले गा। चल अब स्कूल मास्टर कर जाबो। मास्टर जी, मास्टर जी। का हो गे रे बेटा? मास्टर, हमन चंदा मांगे बर आ हन। चंदा बर तो तुमन ला अंतरिक्ष जाय लागही बेटा। ओहो, मास्टर, गणेश के चंदा गा। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक बेटा। शिक्षा बिना समाज अधूरा हे बेटा। अउ चंदा बिना पंडाल अधूरा हे। 500 देबे मास्टर, नहीं तो तोर नाम ना बोर्ड में फेल मास्टर लिखवा दूहूं। दे ना बेटा, एक साल में आथे गणेश चतुर्थी ह, ले लेबे 500। अब वही पर डोकरी दाई मन बस बांचे हे भाई पकलू। हाँ, हाँ, चल ना रे, टेंगना, जल्दी चल, जल्दी चल। चंदा चंदा गणेश बर चंदा, आहा, आहा, आहा। चंदा चंदा गणेश बर चंदा, गणेश बर चंदा दे देना दाई, पंडाल बर तैं हा चंदा दे देना, दे देना दाई तैं गणेश बर चंदा दे देना। वाह भाई टेंगना, एक नंबर गाथस यार तैं तो। अरे भकला, मैं बड़े बड़े सिंगर ला फेल कर दूं रे। अरे टेंगना, तैं चंदा मांगे बर आहस के अपन तारीफ करे बर आहस रे? ए पकलू टूरा मोर से जलथे, मोर बराबरी नहीं कर सके ना गाना में। का हो गे गुड्डू, काबर आ हो गा? हमन गणेश के चंदा मांगे बर आ हन वो दाई। पैसा कंट्रोलिंग चलत हो गुड्डू, कहाँ पैसा दूहूं गा? त महतारी वंदन योजना के पैसा नहीं आए हे वो? ए टूरा मन मोर कर कुल मिला के चंदा वसूल करे हे, लिख दो रे 50 रुपया गुड्डू हो। ये दाई गणेश माड़ी तो प्रसाद झोंके लाबे वो। हाँ, हाँ, बेटा ले आहूँ, आहूँ। ए दारी त अब्बड़ कन पैसा सकला हे भाई रे। ए दारी गणेश तको एक नंबर रही, पैसा उसने सकला हे का? रास झूमर लगवाबो, रास झूमर। वो सब तो ठीक हे, लेकिन तैं नाम ला बने बने लिखेस ना, तोर लिखाई देख के मोर समझ नहीं आवत हे। अरे मोर लिखाई देख के मास्टर भी अपन पाँव में चप्पल पहनथे। भइगे, भइगे, संगवारी मन ला बता दे कि आज के वीडियो यही तक हरे। हाँ, तो संगवारी मन, आज के वीडियो यहीं तक समाप्त करत हन। तो संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब करके घंटी के बटन ला चपक दव, ताकि सबसे पहले वीडियो आप मन ला मिले। अपन अपन नाम अउ आप मन कहाँ से हरो, कमेंट करके जरूर बताओ।